मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। मखौड़ ने भी गदर मचा रख्या सै जाए रोई को। आ गया? और बड़ी लाइन लाग रही थी कोटा में। के बात है? पूरा कोटा ना मिल्या? दे दी यार तेल है। तेल, तेल क्यों? दाणे अर वो नहीं मिली, चीनी, चीनी। अरे चीनी भी सै। हैं? और वो नू लिया, वो दाणे तेरा छोरा ले जा, तू पड़ जा खामखा, मीजड़ का काम हो रहा सै। और बोला चीनी उसमें घाल दियो कट्टे में, यार पोलोथीन में। अच्छा। ठीक सै? ठीक सै। और तेल तो देख बढ़िया आ रहा, सरकार में के कमी सै, देख शीशा भर का तेल है। ना, बढ़िया सै जी। और के? न्यू का करें, जिसका ले लिया और उल्टा ना देणा चाहिए, किसा ए मिल जा, अपणे के सै। ठीक सै फिर तो। आज मौसम भी सायो रे, मीजड़ का बना ले मड़े पकौड़े, कि मैं कोने। उसने प्रिया ने कहूंगी, एक बार फोन काट लेगी तो। ब्याह तै पहले इतनी फोन पे बात करनी अच्छी बात कोन्या। अच्छी ना तो न्याव भी ना सै, ठीक सै। और वो पहले तो मेरे गेल्या बतलाई एक जोटा, अरे वो छोरी गेल्या बतलावै सै, के किसे और गेल बतलाती हो तो मैं भी एतराज ठा दूं। उड़ै ना नाटी जा। और जिस दिन वा सिर पै हाथ धर के गई ना, उस दिन न्यू कह दी थी चौधरण, आज बेटी म्हारी होगी। उसने तो बहू भी कोन्या कही थी, बेटी बना के गई थी। और रही दूसरी बात, वो टाइम गया जो तेरा मेरा था। अक बात होणी तो दूर की बात, शक्ल दिखणी न कुछ। और पहली बात तो उड़ै फोन ना होया करते उस टाइम पे। ठीक है, वो तो कड़ा टाइम रहा सी। ब्याह तै पहले मन्ने भी तेरे खातर एक प्रेम पत्र लिख्या था और ब्याह भी हो लिया। वो प्रेम पत्र पाछै पूछ्या, फिर वो तेरी बेबे ने पढ़्या, वो इब भी चिढ़ाई जा हमने। मजाक क्यों ना करे, बात तो इसी कर रखी थी तने, उसमें के लिख रखा था? के लिख रखा था? वो छोरे पे लिखवा था, मैं किसे आंख जाणू था। और नू लिया ताऊ चिंता ना करे, जमा बढ़िया ढाल लिख दिया सै। अनपूते, खा लिया खून तने तै, उसमें बेरा के लिख रखा था? के लिख रखा था? सेवा में श्रीमती मुख्याध्यापिका जी सुनीता। मुख्याध्यापिका लागी उसने। तो लिखणिया तो वो ही था। नीचे सविनय निवेदन यह है कि मैं तेरा नाम लिख दिया, प्रिय सुनीता जी। तो प्रिय तो सही। प्रिय तो सही। उस बालक ने लिखवाया, लिख्या कि तन्ने लिखवाया, न्यू बता पहले। अरे मेरा दिल करा था, मैं बढ़िया बढ़िया बात लिख दे भाई। गोबर लिख दे, एक दिन मेरा मिलण ने जी करे है तेरा। अर गितवाड़ा मिलण आ जा, कित आ जा। अरे टेम तो काढूं रे, तने वो पाछा पूछ्या पत्तर ल्यावां तो पहले पूछ्या तो कई बार मिल लिया रे। डट जा गोजे से, छोरी भीतर सै, सारी सुनेगी, न्यू कहेगी, बुढ़ापे में देखी इनका प्यार जाग रहा सै। ओहो, यो तो ध्यान ए ना रहा, छोरी भीतर सै। मैं क्या त्याग रहा हूँ, मैं तो पहली बातां पूछ गया था। इन पहलड़ी बातां तो जाण दे, और उन गिवां ने मंगवा ले, वो चढ़ा तो अपने खाते में देगा और दे किसे और ने देगा, हमने मिल लगा तले का। तो छोरा लिया अक्षर है। अक्षय कोन्या आई बाड़े, बारणे न जा रहा सै। तो छोरी कह दे, फोन काट देगी, पकोड़े बना लियो रे, खा लिया रे। देख, खान खान की लाग रही, वो छोरी की गलती कोन्या, तड़के की तवा साड़ी ल्याई होगी, 23,000 की साड़ी ल्या रही सै। उसकी सासू? और न्यू कह थी, 23,000 बोल्या था, मेरे ते भी तो बताई, 16,000 पर डटी वा। 16,000 की एक, कितना कंबल, कितना चादर, इतना सामान ल्याओ, जितना भी ल्याओ है, जब ले हर फोटो भेज दे है। ले बेटी देख ले, मन्ने तो ऐसा लगा माँ मैं कोन्या, वाए माँ हो। ओहो मम्मी, ऐसा हो सके है कि आपकी पसंद मन्ने पसंद ना आवे? अच्छा बात सुन, सुथरे सुथरे तो कंबल ले आई हूँ और बेड शीट ले आई हूँ और पाँच छह साड़ी और ले आई हूँ। वो मैं भेजूंगी इस फोन पर तै, उससे कही थी मना रिश्ता है, वो बाहर नै लिकड़ गया। मम्मी, इतनी साड़ियाँ की किस जरूरत थी बे? बेटी, बात सुन ले, साड़ियाँ की जरूरत है। मेरे देखण आली आऊंगी तने, ओढ़ी पहरी सुथरी लागेगी। और एक बात और। मेरी बेटी ना क्यां चीज का तोड़ा नहीं छोड़ू, क्यां का भी। ठीक सै, बस तू आ जा। बेरा है के, मन्ने नू लागे मम्मी, कोई तो छोरी अपनी विदाई में रोवे और मैं हंसती हंसती विदा होऊंगी। हंसती हंसती होगी, हंसती हंसती भीतर बड़ेगी बावली। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, ईब घणा नहीं रुक्या जाता है, ईब साइड दे से ब्याह कर कर चट दे से ना आ जा। हेली। ठीक, ठीक। ये फोना पर बात छोड़ दे, आमने सामने बात होने दे। प्रिया ए, ए प्रिया। ओह माँ, थमने नू ना मेरा फोन चाल रहा है, बीच में रुक्के मारण लाग कट्या ना था के? और इब काट के आई हूँ। चल ठीक सै बेटी, होगी बात? हाँ, होगी। ले बेटी, ये गंठे काट दिए और इनकी सब्जी छौंक दे। तेरा दिमाग खराब हो रहा सै के? क्या ते? घर में म्हारी इज्जत सै कोन्या सै, रोज की पानी में ना प्याज घोल दे सै और कह दे सै, बोले खा ले, जब कह दी पकोड़े बना ले। बाबू, दिमाग तो थारा खराब हो रहा है, इसे मौसम में पकोड़े बनाएंगे चूल्हे पे? देखियो कितनी आंधी चल रही है। बेटी, जीभ लपरके दे रहे है इसकी ते। तो चूल्हे पे ना बनेंगे तो गैस पे तो बने सके हैं। मन्ने दे ल्या, मैं बनाऊंगी माँ। ये बनाए बेटी, मेरा तो कसूता जी करे सै आज खाण। ओहो हो हो, के ओजणे करे सै? अरे कदे कदे ते मौसम इसा बना सै, आज तू न्यू कदे ओजणे करे सै, तू खाई टला कर दिए। उस छोरे ने मैं दोबारा फेर कहण लगी, मैं घ्यू मंगवा ले। तो ठा लिया होगा, के कोटा आला डिग जाएगा, आप ही डिग जावांगे। टाइम देख बाबू, रोटियां की भूख और मारेगा, इसे पकोड़े खुआओगा। ए बेटी, अक्षय के धोरे फोन मिला दे, आंदे आणी एक ठंडा लिया होगा और पकोड़ियां के ले लेवांगे ना, कसूता ही मजा आओगा। ए जीभ पै अंगार धर ले ना तू। आया ठंडा, ए जीभ पै अंगार धर ले ने। बेसूरे, तन्ने न्यू भी कोना बेरा, क्या गेल्या क्या चीज खाई जा। पकोड़ा गेल्या चा पी जा करे, ना कि ठंडा। ओ तेरा भला हो जा, चा गेली गर्मी बन जा सै और ठंडा गेली तो बढ़िया लागे सै। बेसुरे का तो बेरा नहीं, पर बेज्ञान का तो सै बाबू। इतने साल हो गए तेरे ब्याह ने, आज लग तन्ने न्यू नहीं बेरा लाग्या माँ के आगे तन्ने कितना बोलना चाहिए। तन्ने न्यू कोन बेरा, कई आदमी राबड़ी में भी दूध मिला के पीवें सै, तन्ने तो वो ही पसंद कोन्या होगा। तन्ने तो सब क्यां का बेरा है ना, न्यू कर, तू उठ ले आड़े ते। और जब मिल जाएंगे ना, और चा बन जाएगी, चाहे वो ठंडा आ जाएगा, तन्ने बैठक में मिल जाएंगे, तू जांता रही उठ। ये मेरी सासू धोरे कद्दे बैठ ले भाई, जिब की जी न्यू कहेगी, "परे भाज जा, परे भाज जा।" अरे तेरा भला हो जा, क्यों खामखा। मैं सासू होगी तो मेरी माँ के लागी तेरी? चश्मे लगाई थोड़ी हो जाएगी, अरे बड़ा साइड मास्टर। फिर सूं नहीं चौड़ी, जिसने न्यू नेक जोग का है ना बेरा, किसने के कह्या करन पुते? कठड़ी सा। बेरा ना इसकी माँ रांड ने के लखण दिए थे इस ताई। फोड़ दिए मेरे ते। मन्ने क्यों फोड़ दिए? तेरी आंख पहले ही फूट रही सै। अरे तन्ने चश्मे लगा के न फेरे लिए थे। मन्ने तो अनपुते टशन में लाए थे, टशन में। हाँ, टशन में लगाए थे। हाँ। चोखा पच गई होगी। वो नमड़े तेरे पैर पकड़ करना पड़ा रोड आग में। आज तो ही तो को अरे भला मान, मन्ने तू ओट ली, ठीक सै, दो धेले की लुगाई कोन्या, मन्ने बेरा कोन तेरा। अरे किस्मत मेरी फूट गई थी, अक तू एक बिलांड का आदमी मेरे बाप ने टोह दिया और मन्ने तू ओट लिया। अनपुता, कढ़ी बिगाड़। छैल गेल्यां, छैल गेल्यां जांगी, बाजण दे मेरा नाड़ा, बाजण दे मेरा नाड़ा, बाजण दे मेरा नाड़ा, मैं छैल गेल्यां। हेलो, कौन छैल आ गया? किसके गेल्या जाएगी? मन्ने ओट ली, वा थोड़ी सै के। गीत सै, गीत गाऊं सूं। किते ना छैल टोहन्ती मैं तै। तू घाल दे। मेहंदी लाण लाग रही रे, दिखती कोन्या? अरे मेरे ससुरा आली रांड बुढ़ापे में कित जाएगी इतरा के? कित जाऊंगी? अरे ब्याह सिर पै आ रह्या, अपने घरां जाऊंगी भात न्योतण, तन्ने कोन बेरा? अरे ब्याह सिर पै आ रह्या सै तो अपने काम कौन तेरी बुआ करेगी उरे? तो फिर मेहंदी लाण में काम रुक जाएंगे? या 1 घंटे में सूख जाएगी, बता। आज रोटी घाल के खा ले। अर वा बहू बेरा ना कद सी आवेगी, कद गैला छुटेगा। अच्छा न्यू कहूँ थी, एक तो थोड़े बहुत रुपये दे दे। रुपया के करेगी? तो भात न्योतण जांगी। तो अपने सामान यो धरया सारा झोला में भात का। हाँ, तो फिर थोड़ा बहुत और नहीं, खाण पीण का नहीं लेके जांगी, कुज्जे काजे, गोले गाले, किमे किसमिस किसमिस। तो ये बना, ये गुंजे गांजे अपने घर ने नहीं बना लिया? फिर तेरा सिंगरना खत्म हो जित बनाओ ना किमे। ओहो, सिंगरण पै याद आया, मैं तो आज मेहंदी लेण गई थी उसके, गवारणी के, और मतलब लिपस्टिक भूल आई, एक बार जाके ले आते। ओ, बहुत अच्छी बात कही है। अरे, शर्म आओ सै, मैं जा लुगाइयां की दुकान पे, के कहूँ जाके उठवा दे, जो डाकण पर के होट करेगी। अरे, आजकल लुगाई करे हैं बस दुकान में, आदमी भी दुकान करे हैं, बता इसी कोई बात। खड़ी हो, टूक घाल दे। टूक तो घाल कोन्या, देख, लिपस्टिक लिया चाहे ना लिया, मैं आप जाके ले आऊंगी। आज घाल के खा ले, किमे ना बिजली पड़ती, एक आधी बकर लिया कर। तो इन चोचल्यां ने रहने दे, उम्र देख ले, धोले आ रही है सिर में। अच्छा। अच्छा। अपने की तरियां ला रहा के? कलर करया कल है। हाँ, फिर काले बाल करया तो होगी जुआन है। फिर जवान कुण बनना चाहवे है? है क्यों कती रड़ ए, चोचले तो एक आधा श्रृंगार करूं। देखिए, तेरे होठ देख, अरे क्यों गिरकाण लाग रही सै बुढ़ापा में, टेक ले धरती पै। बेरा ना भाई, मेरा तो बेरा ना। कह तो राम मन्ने ठा ले, और कह मेरा गैला छुटवा दे। सेक राखी है के? कदे हाँ। न्यू कहवे सेक भी ले। वो तू वही हम देख लिए ना, रह लियो तो देख लिए इसे। जा। ये ससुराल कोड़ा नहीं देख ले ना, ठाए बैठी रहेगी संगार में। बाजण दे मेरा नाड़ा, बाजण दे मेरा नाड़ा, मैं छैल गेल्यां। 1000 रुपए कह ली, चाकी गंडासे ने न्यारा न्यारा फूक ल्यो, दो मोटर धरवा ल्यो, पर ना, ये तू ना होवे घरां। चढ़ाना पड़े जब मेरा पाटेगा। चढ़ाना पड़े, फिर? देखियो। घर ना हो तो फिर किसका भरोसा रहूं मैं? ये फिर चढ़न देगी, नहीं चढ़न देगी? चढ़न देगी कि नहीं चढ़न देगी? चढ़ा दे। ना तो डांगरां का रह रहा, ना घर का खाण का रह रहा। चढ़े कोन, मन लागे तेरे पर। तू चढ़ा दे ना। इसे का लाग्या रहिए, इतना लाइट चली जागी। चढ़ गया। ठीक सै। चढ़ा दिया। इन्हें सीख ले, माणस घर ना हो, फिर क्या करेगी? अच्छा। बाट में बैठी रहे। मेरे ते तो कहन लाग रहा है ना, सीख ले थोड़े बहुत यो ज्ञान के जो शब्द मन्ने सिखाण लाग रहा है, तेरी बाहण ने भी सिखा दिया कर। वा भी ब्याह था अगले घर आ जाओगी, 24 घंटे फोन कर लागी रहे वा। तू तो ब्याह राखी है ना, वा जावेगी। हाँ तो? बाद की बात सै, तन्ने जरूरी है वे। पर म्हारे इस तरह की चाकी ना थी, ठीक सै? थी? किस तरह थी? ले भाई। गई ना लाइट, इससे का डर था। यो भी कसूर मेरा चढ़ा दे वे। सही है, फिर आधा घंटा ला दिया तेरा पट्टा चढ़ाण में। वो तेरी आवाज सुन सुन के, सुन सुन के दिमाग खराब हो गया, जब ना चढ़्या। ये भी लाइट में मेरा कसूर बता दे। रहण दे, समझ में आगी, पहले ही मींह बरसण लाग रहा है, बेरा ना कोडाणा आओगी, कोडाणा नहीं, और फिर तेरी माँ के श्लोक सुनो, वो न्यारे। डटे, किसके लड़के आई बताइए? मैं किसे के ना लड़काई, मन्ने ना यो थारा घर का जो माहौल है ना, यो ही अच्छा ना लगता। आधा घंटा तो तेरी माँ बतलाई है, हैं, तेरी वो मौसी तै, जो नसीब ती होई भी ना है, फिर आधा घंटा तेरी बेबे बतलाई है। खेत में रहण लग जावां दोनों। खेत में रहण लग जाओ। अरे फिर समझा के मैं इतनी बार ती आपां ने भी कदे बात करी है। एक बात और सुन ले, कल तेरी माँ तै न्यू कही मन्ने, मखा माँ दूध धरया गैस पे, मैं एक बार लत्ते निचोड़ूं, दूध संभाल लिए। धोरै बैठी बैठी ना 3 किलो दूध काढ़ दिया फोन के चस्के में। वा माँ है, मैं उससे किम्मे ना कह सकता, और कहूँगा तो भुंडा लगेगा। ले। लाइट आ गई। न्यू कर, तू एक बार यो तार ला दे, चाकी चला दे, मैं एक बार गेहूं घाल ल्याऊं इतने। संभाल ले। देख ले प्रिया, तन्ने ठीक लागे न्यू कर लियो। कोई ना, देख ले। भाई, ये फोन ने तो पाछे कर लिए, सारी हाणी खोसड़े के लागे, दो चार दिन में उरे आ जाए, वो बैंक में तै किमे पैसे कढवा ले। सुनार की दे कानी साई रुसा, हलवाई ते कह कानी। हलवाई तो कर दिया बाबू राजेश। और टेंट आला? टेंट आला भी करवा लें, संजय पे लगवा लेंगे टेंट तो। लगवा लेंगे, इतने ब्याह हो लेगा, पाछे देख आवांगे उसकी साई सुई। कह रखी ना, सारे ने बेरा हरीश का ब्याह है। तो भाई बेरा सै, कहे होड़े की साई दी होड़े का फर्क सै, समझ गया? फिर जानकारी का फायदा क्यों बाबू, पहले साई दे देंगे तो। भाई आजकल इन बिना किमे ना चालता, आगे ना सरके, उन्हें बेरा सै भरोसा कोन्या, अगले कदे टाल हो जाए, थम बैठे जब डेढ़ दिन साई पकड़े पाओगे। जानकार सैं सारे, यार दोस्त सैं। और मैं इन यार बासां ने देखूं सारी हाण, वो धोले ना हो रे मेरे। जाके वो पैसे कढवा ले, ये फोन के मन्ने चिपटे रहा करे। 2 घंटे भीतर बाट देख के जिद आया सूं, माला इब भी कटे, इब भी कटे। कढवा ले, फिर फोन ने कर लिया रे बाबू। कर लिया फोन, मैं बाट देख के आया सूं, ल्या के दे दिए। दे दूंगा। दे दूंगा। फिर मन्ने मंड जाइए फोन के। ना, ना, कोनी करदा बाबू, ठीक सै, जा। हाँ, अरे बाबू आ गया था। देख ले, कहूँ था ना, फेर लग गया फोन के। पहले काम कर ले, पाछे बतला लिए। काट्या था बाबू, तू काट्या था, सारी हाण देखे खोसड़े के लग गया रहेगा। ले, थोड़ी हाण बैठ जाऊं, सूख जाएगी या, इतना में भी आ जाएंगे। के करे सै? वो सामान तरवा देना, मेरी बेबे और बुआ और दुखी हो रही सै गाड़ी में। बैठ जा, देख, उनने तो लवा लिया टाइम रहते रहते, और मन्ने भी मेहंदी लवाई सै, देख किसी लागी। छोरी छापरी लगा ले रे, बता तू बुढ़ंगड़ी मेहंदी लगाई सै, काम थोड़े सै के? मर गया तू, हैं? भुंडी बुलवावे, ब्याह के सुई? तू जीण लाग रहा है, पहले तू अपना नाम तो नहीं इसमें, बकवाद करे। मैं तो गूठा टेक्या रूं, बोल कर टेकणा सै। खा लिया भाई, खून तना तो सच्चे है, मेरे तो फूट गए, हैं? चार आके जाना सै, तन तो बस करड़े काम कर रहा है। देख सै। ये थम जब देखो ये बात लगे रहो। अरे बेटा, तेरा बाबू का मुंह आगे मैदान पड़ा है, के मैं कह दे सै। वो तो बेरा है बाबू का। मेहंदी दिखाओ सै, न्यू पूछनी चाहिए, ओड़े गए थे, के रहे, इधर ये बात होया करे। सांस लेण देगा जी। माँ। हाँ बेटी। वो सारे थैलियां में नाम नूम लिख दिए मैंने, सारी बुआ के, सारी छोरियां के। ए बेटी, देख, इसी बहू रही मेरे, मन्ने क्या की सोच, सारी चिंता आप ठा री सै, बता दूँ जे कर दे सारा काम। ठीक सै वो तो। बेटी, आए हैं, चाह बना दे एक बार थोड़ी सी। करूँ। हाँ, न्यू बता, किसा रहा? किसा के, बहुत एक नंबर का बढ़िया काम सै उनका तो। क्या ही कमी कोनी यार, इतनी बढ़िया इज्जत करी सै, बस पूछा है ना। इज्जत तो मैं उस बात का ना समझ जाऊं, जिस दिन गोद भर के गए, जब वे इतनी बड़ी बड़ी बात कह दी थी, न्यू कहा कर बड़ा मुंह और छोटी बात, और के कहा कर सामान रोज वीडियो कॉल में दिखाया करती, इतना बढ़िया वो छोरी का सामान ले रखा था, अपनी कोई कमी पेशी तो नहीं बताई। किमी कमी पेशी कोन्या, सामान तो बिल्कुल ही नाटगे, बोले हमने सुखी छोरी चाहिए है, सामान चौधरी साहब बहुत घणा सै घर ने म्हारे, क्या ही कमी कोन्या। बढ़िया माणस की के पिछाण होया करे, हाँ, देलिया तक भरया सै उनका। मैं ही तो देखण लागे, मैं तो आंख चूंध गई बता, इतना ठाडा घर है। मानू हूँ मैं, बढ़िया आदमी है, क्या है पिछाण, पर धी बेटी ने कोई खाली हाथ खंदाया कर अपने घर ते? म्हारे भी तो इज्जत आबरू होगी। यो आधा किल्ला है बेटा, डेगा कै नै। अर तम भी न्यू सोचो, अक अपनी भाण के हाथ पीले करते टाइम सुथरे तरियां विदा करां अपनी ने। अक्षय भाई, तेरी माँ ठीक कह सै भाई, इब तड़कै नू थोड़ी इस जमा सुक्की छोरी ने घाल द्यां, यो आधा किल्ला भाई इसने बेच द्यांगे भाई। तो बाबू, हैं? किल्लो? आए बेटी, सुथरा ब्याह हो जा छोरी का। तो बाबू, तन्ने छोरी छोरी दिखा है, तेरे एक बेटा भी है, कल ने म्हारे भी बालक होवेंगे। ए बेटी, और कमा ल्यांगे, और ले ल्यांगे, किमे बात कोन्या। बाद में देखी जाएगी। और के? ठीक सै। अरे, ये तो ठीक रेट लगा बाबू उसके। भाई, रेट लागण डिगा दे उसने, नू करी दे, सामान तो उनने लिया कोन्या, उनके खाते में पैसे गेर दे, किमे ल्याओगे ना बेटा, वो ल्याओगे। फिर रुपये का रिश्ता कड़े रह गया बाबू? ये उन्हें तो कोन्या मांगे, फिर म्हारी लड़की क्यों करवावां? बेटी, तू भी सोच एक बार, तेरे बाप का कितना ठाडा ब्योंत था, उसने कौन सी कमी छोड़ी थी, फिर भी न्यू मानी थी अक मेरी इज्जत ऊपर ना रहे, हैं? पगड़ी का मान हो बेटी हो। और? ओ, एक बात बताऊं, सामान का फर्क हो है, सामान दिखेगा, रुपये किसे ना दिखे। तो बाबू कहने लग रहे अगले बेटा, सामान कोन्या ले वो, और मैं चौधरी ने कह दूंगा, और किमी बात कोनी, गेर देंगे बेटा, देख। ठीक सै बाबू, मन्ने के करना है, वो भी मेरी सुरेंद्र तै बात हो रही थी, वो नू कह था, अपने भाई ब्याह कर लो ढंग तै, बाद में हिसाब किताब कर लेंगे। और बाबू क्यों चक्कर में पड़ना है, मैं उस सुरेंद्र तै कह दूंगा, बटेऊ वाला में गेर देगा, खत्म सीधे। ठीक सै भाई, बढ़िया काम हो जाएगा, उसमें पैसे गेर दियो। सही कह बेटा, और उसकी लिखा पढ़ी जो करवानी है, वो पाछे करवाते रहियो। हाँ, विश्वास वाला आदमी है माँ। बढ़िया आदमी है बेटा। हाँ भाई। हाँ, बस तो। मैं तो एक बात और कहूँ सूं, यो रोहतास हलवाई यो है पाया के, नू बता दियो मन्ने। क्यों बाबू, के हो गया? अरे सारा इसा बेकार आदमी सै यो, डबल तो सामान लिख दिया अपना, और सै ना घणा ए सामान, यो काजू बादाम जितने भी सै ना, सारे गिल्ली ले जा घाल के कट्टे में ल्याऊं दूं। किसी बेहूदी बात करे बाबू। अरे सारा गाम थूके सै। लोग तो उए बदनाम करे है कि मना करता इसा बेचारा। तू भी तो जाया करता इसके गेल्या कितने दिन। आदत जी बे तो कहूँ सूं, मेरा आगे घाल लेंदा। नू ले बोल बाला पड़्या रहा, तन्ने तेरी दिहाड़ी तक मतलब है। फिर तेरे भी घर में न्यू थोड़ी करेगा जब यू। अरे चोरी कणी कोई पान सिराणा कोन्या होंदा। ठीक सै बाबू, सही है वो। झोला चेक कर लिए भाई। हाँ, मैं अपना बात कर लूंगा। इतनी छोटी हरकत ना करया कर, झोला चेक कर लिए। तन्ने ना बेरा, पैसे के पैसे ले जा, सामान के सामान है, बाहर पड़्या सारा सामान है। बाबू को तो एक काजू बादाम खिला करी है, न्यू कोनी मेरा ब्याह में के और किमें लग जाएगा। बता। कोई बात ना बेटा, हलवाई अपना काम करे है, तम अपना निपटाओ और सुथरे तरियां काम राजी खुशी लेकर राम का नाम और करो। धर देगी, जब टोण का टाइम आवे, सबकी उधर फोन कर देगी। दिमाग ना खराब करे, फिर धर भी लिया कर, फालतू बकवास करने लग रहा। बकवास क्यों होगी, तन्ने बेरा कोनी। सही बकवास है। ये तो जमा करवाने पड़ेंगे अगले धोरे। तो एक बात बता मन्ने, हैं? टोणे पड़ेंगे ही मैं। अरे, जब अगले किमे मांगदे कोनी, थारे के भूत सवार हो रहा है? किल्ले ने कोई घटाया करे, बधाया करे, नू तो बता दे। कहना के चाहो? मैं नू कहना चाहूँ, मैं सब तै पहले थारा मुंह माथा फूक्या था, मगर रिश्ता ना बराबर के घर में देख लियो। जब तम बोले ना, आदमी भी बहुत बढ़िया है, छोरा भी बहुत बढ़िया है, छोरे की माँ उससे भी बढ़िया है। तो ईब घटिया किसने बता दिए? घटिया ना बताए, जब वे कहन लाग रहे अक हमने रुपये का रिश्ता चाहिए है, तो थारे के भूत सवार हो रहा है, अक अगले ती रुपये देने हैं तमने। बावली बात नहीं करे यार रीना, थोड़ा बहुत दिमाग भी लगा ले। आपां तो किमे ना देवां, अर काल लो रिश्तेदार, आस पड़ोसी, वे के कहेंगे? घर के तो किमे ना कहें, जीणा हराम कर दें पड़ोसी। तो रहना तो घर के धोरे है ना, उन अड़ोसी पड़ोसियां धोरे, रिश्तेदारां धोरे कोनी रहना। सब किमे देखना पड़े है, नू कहना थोड़ी चालेगा काम है। अरे पर तू अपने आप ने भी तो देख, अपने अगत ने भी तो देख, कल ने तेरे भी बालक होवेंगे। और देखी जगह तू पूरा किला बनावे उसने। ये भगवान ने हाथ दिए है ना, तो एक तो 2 किले हो जाएंगे, ठीक सै। ये हाथ दिए थे ना, हाँ। तो किला बेचण की नौबत ना आवे। इनने तो दो बना कर पिए तू, और ब्याह देवे तेरी बेबे ने। नौबत आई नू, दिहाड़ी मजदूरी तै ना आदमी पेट भर सके है। तो ठीक मैं यही बात कहूँ, जब इतनी दिहाड़ी मजदूरी करदे आए हो ना तुम, तो आगे भी यो काम करोगे? क्यों करांगे भाई? क्यों करांगे? सदा टाइम एक सा चाल्या किसे का? तो टोह ले इनमें कागज है, मेरा तो दिमाग खराब करे ना, मैं तो सहमत कोनी थारे इस फैसले ते। तेरे तो हमेशा जोर पड़ा रहा है हर चीज में। बेरा ना कड़े धरगी। बेटी, देखे, बहुत लाडां तै पाली है, अर जिन लाडां तै पाली है ना, तेरी सासू भी न्यू कहे, म्हारा बेटी जा है, पर बेटी, बेटी है, बेटी है बनकर रहिए, ज्यूकर वा कहवै है। अर अपने माँ बाप का नाक मत कटाइए, कोई ऐसा काम मत करिए मेरी बेटी, अर अपने सासू ससुरा की खूब सेवा करिए। रो ना बेटी, इतना बढ़िया सासरा तेरा, इतने बढ़िया सासू ससुरे। चिंता मत ना करो चौधरी साहब, मैं भी बहू ना लेके जांदा, उरे तो बेटी लेके जाऊँ। चौधरी साहब, हाथ जोड़ के कहवां, बहुत लाड्डां तै पाल राखी, एक लाडो कोडो हमारे। ना जी, हाथ मत जोड़ो, हाथ तो मैं जोड़ूं हूँ। गरीब बेशक हां, पर संस्कारी सैं, मेरी बेटी उल्टी नहीं बोल के सुणावैगी। गरीब क्यों हो चौधरण, जो बेटी दे दे, सब किमे दे दे है। और म्हारी तो तमने तो इसा काम कर दिया कि मैं जब मेरे खाल की जूती पहराऊं थारे तो भी मेरा एहसान ना उतरे। या तो बेटी है। कोई गलती सलती भी हो जा ना चौधरी साहब, मेरी बेटी ने माफ कर दियो। किसी बात करे चौधरी साहब। चलो जी, लेट हो। मिल ले बेटी। कदे नणद भाभियां की तरियां ना रही, बाहण बाहणां की तरियां रहा करती सारी हाण। चल माई, क्यों वार करे इन्नै? चौधरी साहब, डटियो, डटियो, नेक तो रह गया इब। ले। ओ, क्यों गाभे खराब करो हो खामखा? चौधरी साहब, मेहंदी का तो लांती ए कोन्या इस बात की मारी। यो तो सुण शास्त्र हो जी, लगवा घी का लाऊं हूँ। ओ तेरी का, एक और मार दिए, मैं तो उरे रह जाऊंगा। एक और मारूंगी जब। जय हंसदनी सी। राजी साहब तो। चौधरी, ये नेक जोग जो बना रखे हैं ना, ये परंपरा जो बना रखी है, साची बना रखी है। बात तो ठीक है चौधरण, लत्या है केस है। ले। बाकी ये सोण शास्त्र हो ये तो। हाँ, और के? ये करे जा। ले चौधरी, यो नेग थापे का। यो जरूर लूंगा, और किमे ना लिया, यो जरूर, यो तो नेग सै, हाँ, नेग तो लेना अरे या पछाण दी है, छाती में देख ले समझ। दिखाऊंगा जान दे तेरी समझण ते। हाँ, दिखा दिए, कोई बात नहीं। ठीक है जी, चलो। ठीक है जी। अच्छा, राम राम। चलो, जी। चौधरी ने छोड़ आओ। छोड़ आओ। चलो भाई, चलो। मौसम भी और ढाल का हो रहा है। और आंधोड़ का मौसम कर दिया, चाणचक तणी बदल्या मौसम भी। चाणचक देख रोज आवे सै। या दादे सै तेरी। ठीक सै? चल, पाछे मिलवा दिया, आंधी आ जाएगी। अच्छा, जब डट जा, आए, आ जाओ ना ये, मैं भी आऊंगी तेरी शानी। तू भी यो कर करे नेग टेला, अर ये तिरपाल ना खोल दे, ना पाट जगह रुपये 1500 लेगा। तिरपाल ना कहा करे इसने, पागल है। जा, ले जा उन भीतर ना। बता, कोड बर हो रही सै, किस टाइम उठेगी या? प्रिया, ए प्रिया। हाँ मम्मी। बेबे, उठण का कोई टाइम हो है? मम्मी तै काम कोन चालै है, काम करे तो काम चालेगा, हैं? तड़के तड़के माछी लागूं तेरे बारणा आगर, तेरे कुवाड़ा आगर रुक्के मारती। देख, मेरे बुखार कितना तेज आ रहा है, बेरा नहीं के हो गया एकदम। रात में भी हाथ पैर दुखे थे। बुखार तो सारी रात का मेरे भी था। मन्नै सारयां की रोटी पो दी, कासण मांज दिए, धार काढ़ ल्याई। मेरा तो बेबे रोज चढ़े है इसा बुखार। ये बहानेबाजी कोन चालै है। चुपचाप रसोई में आ जा, साइड देसी ना। मैं बहानेबाजी क्यों करूँ थी, सच्ची कहूँ। अर एक बार डॉक्टर के दिखा लो, मेरी काल की आसंग कोन्या, सोई भी कोन्या रात ने, 3 बज गए थे सोती सोती ने भी। ओ तेरी के, फेर 3 बज गए थे तो टेम तो सोवे है, 3-3 बजे कुण सोया करे? 3 बजे तो उठण का टेम हो जा है, हैं? रही बात आसंग की, आसंग सारी सै। रात ने तम खस खस करते सुणो थे मन्नै, इब तेरा ताप चढ़ गया। काम करणा पड़ गया ना, काम में जोर आवे है देही में। इब न्यू कर, तीनों बेड्डां की चादर तार ल्या और धो दे साइड देसी ने। पर मम्मी, चादर तो मन्नै परसों ही धोई थी और तीनों की धोई थी इकट्ठी, इब के जरूरत पड़ गई धोण की? परसों रोटी कोनी खाई? खाई होंगी ना? मैं नू नहीं कहती, पर कौन सी चादर डेली यूज हो है? और बैठक में तो कदे कोई बड़ता भी कोनी, उस चादर पे बैठता भी कोनी कोई। अच्छा। वा तो नू की नू है। न्यू की न्यू हो तो धुवै कोन्या वा। मन्नै भाषणबाजी ना सुणना, सड़ देन चादर तार ल्या और फट देन धो दे। और फिर न्यू करिए, ये तेरे कमरे के और बैठक वाले कमरे के ये पर्दे तार लिए, ये भी धोणे। बिना मतलब का काम हो गया, बेडशीट गंदी होती। काम तो काम हो है, बिना मतलब का कुछ ना होता। ऊंचा ना बुलवावै मन्नै, मेरा फिर बीपी हाई हो जाएगा। के बात मम्मी, ब्याह तै पहला तो थम कद्दे छो में ना बोली मेरे तै, हमेशा बेटी, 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 बेटी। थारा थूक कोन सूख्या करता। अरे तो न्यू सोची थी, वा बेटी आके काम करेगी, काम का प्यारा हो है, चाम का प्यारा ना होता, समझ गई? मैं आज ए लेट उठी हूँ, ना तो टेम पे उठ के सारा तई उठ कर कितने क मंदर कर दिए, तेरे ती जो काम कहण लाग रही, तू वो कर दे ना बैरण, तू दिमागबाजी करण लाग रही। तो जो जरूरी काम तो जरूरी यो है, सर दे तो चादर तार ल्या। जरूरी, जरूरी, इतना आड़ा पूरे प्रवचन दूंगी। जा आके। प्रिया। हाँ जी। कितने रुक्के मार लिए, 1 घंटा हो गया मन्ने आवाज लगांदे। क्या मैं 1 घंटा हो गया? थारी तो जबान हालै बस। 5 मिनट ऊपर आई ना हुई, ये बेडशीट लेके जाऊँ नीचे कि नहीं? पागल, मन्ने 5 मिनट होई है, तड़के तै लाग्या था रुक्के मारण, और बाट देख के रुक्के मारे हैं। इब तो पहुंच लिए ना मेरे धोरै, इब क्यों रुक्के मारण लाग रहे हो? बता दो, के बात होगी? तेरे दिन की मेथी के परांठे बना लिए, बना दिए तने? मैं तो मेथी के के, पनीर के भी बना दूं, जै थारी माँ मन्ने 2 मिनट की भी फुर्सत दे तो। शर्म आणी चाहिए माँ ने थोड़ी बहुत। मेरे काल की कितनी ताप चढ़ रही है, थमने बेरा नहीं इस बात का। सबेरे उठते ही बेडशीट हाथ में पकड़ा दी, जबकि परसों ये धोई थी सारी की सारी। मैं ठंडे पाणी में हाथ देण लाग रही हूँ, किस तरह ठीक होऊंगी न्यू? ना, फिर यो काम कौन करेगा? नौकर लगवा रखेंगे अरे तेरे बाप ने दो चार। ये उल्टी बात करण की जरूरत ना है, इतनी समझ तो थारे में भी होणी चाहिए कि जब बीमार आदमी लाग रहा है काम का, तो इसे ही काम बताओ जिससे उसने दिक्कत ना हो। थारी माँ तो मन्ने नौकर की ढाल सूड़न लाग रही है। समझ तो घणी ए है, शाम ने गोली दी थी ना, एक खुराक फेर ले लेंदी। अक तेरा मंदिर बनवा दूं, तेरी आरती करे जावांगे माँ बेटा सारे। के बात, नीचे अपनी माँ धोरै बैठ के आए हो के? मैं जब नू कहण लाग रही कि मेरा काम की कोई दिक्कत कोन्या, पर कम तै कम वे काम करवावे जो करण के होया करै। घर के झाड़ू, पोछे, रोटी, सब्जी, बर्तन, कपड़े, बिना मतलब के खस्सी नहीं लाणी चाहिए किसे की गैल्यां। इब या बेडशीट बैठक आली, इस पर कोई एक माणस भी ना बैठा और चार बार धो ली मन्ने या। नू थोड़ी होया करै, डबल बेड की बेडशीट नुए धुप जाए के बातां में। इस पर तो माणस 2 महीने कोनी बैठे हैं, धूल माटी कोनी उड़े के, अंधोड़ कोनी दीखता तन्ने कितना चालै है। महीना 2 महीना में तो मैं खुद भी धो दूं, दूसरे दिन का कौन सा मतलब हो गया? मैली तो हो है हफ्ता 10 दिन में। हफ्ता 10 दिन में मैली हो है, इतना सब्र कोनी तो थारी माँ का है। कहूँ वे चीज क्यों ना समझ में आती थारे? आधे घंटे में घर का झाड़ू पोछा कर लियूं मैं। चुप हो जा। फिर भी नू कहेगी, 10 बजे लाग झाड़ू पोछा कर, 12-1 बजे तक खत्म कर इन्ने। क्या करूँ इतने? तो फिर और कौन करण आवैगा? तो जब मैं नू कहण लाग रही, मैं अपने तरीके तै करूंगी ना, जो काम ना हो वो, अक थारी माँ के तरीके तै करूं? तन्ने काम धंधा अपना आप तै करणा आंदा कोनी, अर तन्ने सिखावां तो भूंडे लागे हैं। अर इस घर में वो होगा जो मेरी माँ चाहोगी। मेरी माँ का हर टाइम टेबल नोट कर ले, उसे के हिसाब से चलना पड़ेगा तन्ने। इतने में समझ गई मैं आपकी बात। आप तो कुछ भी कहण का किमे फायदा कोनी। चलो, आप खातर परांठे बना दूं। फायदा इसे में है, काम करया कर भाज भाज आगे आगे होके मेरी माँ के। ना, आज लग थारी माँ ने कराया भाज भाज काम। यो साग तो ठीक बन रहा है, एक सब्जी और बना ले सड़ देसी ना। Our new करिए, खीरे का रायता बना लिए, वो खीरे सड़ाए ना आंगे, कम से कम दही में पड़ तो जाएंगे। माँ, खीरे का रायता काल नाश्ते में बना लूंगी। अर इब रात देखियो कितनी हो रही है, खाणे का तो टाइम हो ही रहा है, मैं रोटी बना लूँ पहले। इब एक सब्जी में एक तो सारे खा ले, एक सबकी अलग अलग बने, नुकसान। जोर आवे है, काम करते हैं ना, जोर आवे है कितना है? एक और सब्जी बना लेगी, तेरा घर उजड़ जाएगा? म्हारे घर तै राशन पाणी लागे, अपने घर तै ना ल्या रही। इसमें जोर वाली कौन सी बात है? जितनी देर में एक सब्जी बना उतनी मतलब जुबान लड़ानी है। जा बेटी, कर ले आराम। रोटी होगी, होगी, घाल लिया ना। मैं बनाऊं हूँ, तेरे बाबू ते मन्ने हजार बै न्यू कह ली, मखा बेटी अपना आराम कर लिया कर तू। मत ना सारी हाण काम काम कर रखा कर, क्यों मन्ने कौन के काम करा है? जा बेटी, कर ले आराम। माँ। मैं ले रोटी सेक ले। हाँ, ले आऊं हूँ। चल, चल। खप्पर भरनी। यो भी इसे टाइम पै आओगा, कति जमा तत पे। दो चार घुट ना प्याण दिए। के बात होगी, के देखा है? के देखूं हूँ, मन्ने तो बेरा ना क्यां तै कालजा पकड़या जा रहा है मेरा तो। फिर आसंग उसंग कोनी तो डॉक्टर के दुआ लिया दवाई। आसंग नहीं, बेरा क्यां तै। पहले है ना, प्रिया की सासू तीसरे दिन फोन करे जाया करती, सारयां की राजी खुशी पूछती, अपनी बताती। अर इब छोरी का ब्याह होए पाछे ना तो छोरी तै बात होती अर ना वा खुद दे। के होया, एक आधी बै भूल भटक के फोन कर ले तो हाँ हूँ में जवाब दे है, कुछ खुल के बात नहीं करती। बेरा ना क्यां तै न्यू लागे है, जाणू कदे प्रिया ने किमे परेशानी तो नहीं सै उस घर में। के बावली बात करे सै तू? छोरी ब्याह दी रै थ्या दी, अपने घर ना काम करेगी, बात बूत हो जाया करे नू ही। इब तू नू बता दे ना, तू मेरे ब्याह राखी सै, थारे घर ने कितने फोन करे सै तू? तू इसी बात करण लाग रहा, छोरी के ब्याह ने कितने दिन होए हैं, नादान डासर है, बालक का जी करया करे अपने घर ने बात करण ने। अर मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, मेरा तो कदे साल 6 महीने में बात हो जा, हो जा, कदे मैं चली जा, कदे बार त्योहार पै आ जा। अर रही दूसरी बात, मन्ने कह रहा, कह बै न्यू कह ली, चौधरण, मेरी बेटी ने खंदा दे, मेरा भी जी कर रहा है, अर आड़े फेट जाएगी। ना चौधरण, ना चौधरण, अले न्यू कह कै न अर बात ने टाल दे। ब्याह पाछे घणी जिम्मेवारी हो जा सै, तन्ने बेरा सै ना। और एक घूंट चा बना दे, बाहर तै पी लूंगा। अरे अक्षय, आइए बेटा। ये मन्ने मन्ने कह है, अक तेरा दिमाग चाल रहा है। बेटा तू बता, बटेऊ का, प्रिया का, के तेरे धोरै फोन आया हो? ये छोरा क्यों टेंशन करे सै? भाई न्यू कह सै, छोरी दुखी सै। मेरे तो सही कह बाबू माँ। हाँ? माँ सही कहन लग रही है। बेटी, उल्टे उल्टे विचार आवे हैं भीतरले में। ए, रुक तो जा माँ, के सही कहा है? माँ की हालत देख के न मन्ने प्रिया धोरै फोन मिलाया, मखा प्रिया तै बात हो जाएगी, माँ का और सा मन हो जाएगा। दो बार तो फोन उठ्या कोनी, तीसरी बार फोन अपने आप उठ गया। प्रिया तो बोलती सुनी कोनी, उकी सासू रुक्के मारन लाग रही थी। अक फलानी जगह का अड़ंगा म्हारे पल्ले पड़ गया, तू ही म्हारे हरीश जोगी थी के, हैं? अर प्रिया रोंदी सुनै थी। मन्ने इसा लागै है उकी सासू ने उसके ऊपर हाथ भी ठाया है। के? हाँ माँ, अर उड़े ना, वो बटेऊ की भी आवाज आवन थी उड़े, आपस में कोई कहा सुनी हो रही थी उनकी। फोन पे ना बेरा पाट्या कर माँ, मैं जाके देखूँ। ना बेटा, के मन के में बात सै। तो रुक जा। जाके बेरा पाट जाएगा। तो बेटा, वार ना लाओ। तो नू हिम्मत क्यों हारन लाग रही है? जान लग रहा है तेरा बेटा। भी पागल सै, आंदे बताण लागी। तो और क्या? मन्ने बता दे रे। मैं तो डर गई थी एकदम तै। तू चले जा। बता। ठीक सै। और फोन कर दी जा, बस कोई बड़ी बात हो तो। बहू ने इतनी बात बता दी, तन्ने छोरा चालता कर दिया, न्यू नहीं सोची अक मैं भी जाऊं, किमे बात हो तो उड़े सुलझानी पड़ जा। बेटा तो मेरा नादान सै, पर तन्ने गैल जाना चाहिए था छोरे के। मेरा दिमाग सा गरम है, मेरे पे किमे कही जागी, और तन्ने न्यू बेरा ए सै, घर गृहस्थी में छोटी मोटी बात होंदी रहा करै। बाबू, किमे बात कोन्या। के बेरा छोटी मोटी कहा सुनी हो रही है, बड्डी कहा सुनी हो रही है, वा तो उड़े जाए बेरा लागे, और आपने जाना चाहिए। आप बड्डे हो इस घर के। और एक बात और बाबू, जब कोई बड्डी कहानी हो रही हो ना, अपनी छोरी ने गेल्या ही ले आइए। नू कोनी अक सूनी है वा, घर परिवार कोनी उसके। ठीक सै तो बेटी, जा सूं। जा बाबू। सही कह है बहू, छोड़ के मत आइए, जा किमे बात हो तो। तो देखिए माँ, एकदम तो उसकी सासू के ऊपर रंग बदल गई। पहले कितनी मीठी बिजली बण्या करती। बेटी, कई दिन हो गए, ओली आंख फड़कै है, अर के मन के मन पक्का बात होई पावेगी। बस माँ, तू इतना बुरा क्यों सोचण लग रही है? सब ठीक हो जाएगा, गया ना बाबू। बेटी, मुंह की मीठी लुगाई अच्छी ना होती, वा जो सारी हाण मुंह पे, "हैं बेटी, हैं बेटी", मुंह में राम अर बगल में छुरी। तो माँ, ब्याह तै पहले तो ना देखी तुमने, जब तो वा भी बहुत अच्छी लाग्या करती। आ जाई वे। ले कढ़ा ले तै। पर माँ, मेरा कसूर क्या है? तो बताओ। कसूर? तुम भी ना। तू बूझै है कसूर? माँ। कसूर तेरा बहुत सै। जिसा सोचा था ना। माँ, मैंने गलती उसी ना है तू। के मौसी हो? पागल हो रही है? फालतू हो रही है या? चौधरण, के करी सै यो? बोलती क्यों नहीं बे? तेरी छोरी तै बूझ ले, के सै? के कसूर कर दिया इन्हें? कसूर एक कर दिया। तो करया के, बता तो सही। थम किसने बुलाए हो आड़े? कौन बुलावेगा? के अपना बात है? भाई, हाँ? हम आ कोनी सकदे? ओ, मेरी बात सुन, के सांग चा रखा है यो? नीची आवाज में बात करे। इज्जतदार घर में आ रहा है, कोई धर्मशाला कोन्या, करया फालतू बकवास है। आवाज तो तू नीची करे, अर के कहे, इज्जतदार घर है। बेशरम हो तमे, एक छोरी का मारो, ये मार के दिखा, बेरा पट्टे। अरे ओ, आवाज ऊंची करिए भी ना, ले जा अपने अड़ंगे ने, हमने ना चाहिए। अरे इस बरगी तो 100 हांडै सै, और कर लूंगी अपने छोरे का दोबारा ब्याह। 4-4000 रुपया में काम करती हांडै है, और इसने के करया ना होगा अपने घरां? दूसरे के डोबरे मांज सकै है, पर अपने घर का काम ना कर सकती है। असली रंग तो तने इब दिखाया है, पहले तो बहुत अच्छी बन रही फोना पे। हाँ, थारा तो भी कोनी बेरा था रंग हमने। हमने घणी ए सुन ली सै, रुक जा। और रुक जा, घणी ना बोल, बढ़िया रहेगी, ठीक सै? मैंने ना दिन में तारे दिखा दूंगा। खड़ा है। हाँ, घर में खड़े। नहीं, मेरे घर में खड़ा है, इज्जत तै चला जा। अच्छा। ना दबाना भी आवे है। तो ना दबावे। कुछ ना करो। एक फोन करने की जरूरत है। अरे ये दाल पीऊंगी जेल में। तो करे हैं। हाँ, ये करे सै। फोन करके सासू ने घलवा देंगे, बटेऊ ने घलवा देंगे, न्यू करवा देंगे, तुम गोली चलवा लियो। अच्छा। और सुने, 2000-2000 रुपया में काम करने वाली आवे हैं, रोज लत्ते धोवेंगी, रोज कासण मांजेंगी, रोज कूड़ा ठा के जाएंगी, अगले दिन फिर वो काम करेंगी। और मन्ने तेरी बेबे पे करवा लिया, के जुल्म कर दिया, हैं? और यो तो इसका घर था, कौन से पैसा का चक्कर था? तेरी आवाज और तेरा गरूर बताण लग रहा कमी किस में है। मेरी भाण में इतनी भी कमी कोनी, समझ गई, सारा धंधा पीटा थारा। हाँ, मोरी की ईंट चौबारे पर लगा दी। तो बढ़िया लिया रे। कुरड़ी का। थाम हो ढंगा तो। अरे क्यों माथा मारे, इनके लिए क्या है, इनको जिता दे यार। डट जाओ, डट जाओ, के बीमारी होगी? के बात होगी चौधरी साहब, छोरी बेची कोन्या हमने, ब्याही सै आड़े। ठीक है, नाली की चौबारे में लागी कड़े फलाना झगड़ा, शर्म आवै सै इसने बोलदी हाणी। पर ना आवे है, मुंडा फिर? करके आ गया तू आड़े। तो छोरी पिटवाओ के? बेलिहाज बेटी का कोई वो भी है? जागी का है। मैं तो दुख में आया सूं, कोन्या के राजी था। ठीक है। चौधरी साहब, मैं हाथ जोड़ू हूँ, ले जाओ आप अपनी बेटी के, इनका कलमा लाऊं हूँ। के कहे तू? बाबू, फिर या महारानी है के, इनके बेड पे बैठी ने खुआवांगे? खुआओगा बेड पे बैठी ने। के कहे? 2000 में नौकरानी आ जाए है। या जागी उरे, ना तो नौकरानी आवे और ना, के कहे, 100 हांडे इस बरगी इसका आगे पाछे। दूसरा ब्याह कर दूंगी। कोई तो दूसरा बाजी मारया करे, तू करके दिखाइए, मैं नाटूंगा। अरे मौसा, ये ढाल के गंदा आदमी के राखां कोन्या के? अरे चल ना भाई, के सुना है, चल बतेरी होगी। चौधरी साहब, राम राम, ठीक है। हाँ, ठीक है। मैं नू कहूँ डट जा। चल बेटी। बड़ी मौसा की शर्म है, ना तो हमने दोनों ने बता दूं। अरे तू जा। समझ गए? आया शर्म आला। वो क्या करे, उसने समझा कि तो और जागी तो काम कर लेगी। अरे चल भाई, चल। ए, कोन्या, मैं तो मान ले, डटे जा, डटे जा। चल भाई, चल, चल। ए, ससुराली रांड कोई तो अपना घर बसाया करे, तू अपने ने उजाड़न लाग रही। और तू के सोचे, जो तू घर ने करण लाग रही थी, वो ये बहू ने दुखी राखे थी, मन्ने बेरा कोन था? मत मान ले, सुधर जाएगी, सुधर जाएगी। अब बहू इतनी शरीफ सै, इसका आगे झुके जा, झुके जा, फिर ना तेरा अक्ल नहीं लागे। इब देखूंगा इस घर में कौन तो काम वाली आओगी और कौन काम करेगा, फिर बताऊंगा तने। जी डोलियां सिर मार मार के नू कहेगी ना, अक ल्या दे बहू ने, ल्या दे बहू ने, फिर पूछूंगा उस दिन तेरे ते। और थम के सोचो हो, गरीब सो बेचारे, तो छोरी बेच दी थारे, जो थारा जी करेगा वो करोगे उसके साथ। अरे डूब के मर जाओ किते, थोड़ा बहुत कुआं में पानी पूनी मिल जाए तो। अरे छोरा, चल, न्यू मांडेगा, ठीक है, आदत तो लाचार सै, और ब्याह दूंगी अपने आदत तो मैं लाचार कोनी, तू लाचार सै। हाँ, बेरा पट जाएगा तन्ने भी। तू चाहे जरा बेरा पट जाएगा, इसा मारूंगा कई ढाल का बगाओगी। डट के मेरे ससुराल वाली रांड।